कत्था गुट्ठी मेंदरा लगी रई का मला, मेंदरा लगी रई होले निके तेंगोर। सौरभ कुजूर, गुड इवनिंग। डीजे आकाश, हेलो। जयदीप उराँव, हेलो सर। नागपुरी सलेम, हाय। संजू उराँव, ओ लग्गी। शुभ रहा है, सुबह रहा है। संजू उराँव। जरा सा बस तेंगा चे। गुड इवनिंग अंजन तुषार बखला। एंगा हूँ टेस्ट मल मना लगी रई, टेस्ट मना चिआ। अदी ख़ोख़ा नू तेंगदन। एन नागपुरी है, सुना रहा है। अच्छा लगे, लगे अन्ती कोड़े अन्ती। कोड़े रई, मेंदरा लगी रई। लगे अन्ती होरमारिन जोहार, ओ लगदन होरमारिन। मेंदरा लगी रई निमा गे, सुन रहा है, सुना रहा है, ठीक है। तो लगे इन्ना कत्था मना लगी नेला निम्है एग्जाम रई, एग्जाम गे ऑल the best Nima गे। जे तैयारी मंजा केरकी रई कोड़े रई, अक्कुन निमा गे बग्गे चीज मला एरना रई। एरा निम्है जो टर्म 1 एंड टर्म 2 जे रई, एड़ो गे कत्था मना लगी रई, एड़ो एग्जाम जे रई, बिड़ना जे रई, एन एग्जामन अक्कुन हनी कुँड़ुख़ नू बिड़ना बअनर, अन्ने लेखा बिड़ना कत्था मना लगी रई। तो निम्है एग्जाम गुट्ठी मनो, इय्या नू निमा गे एन्दरा एन्दरा एरना रई, इदिन एरा लो। तो क्वेश्चन जे रई मेनो ने, क्वेश्चन जे हन कुँड़ुख़ नू मेन्ता बातानर, अरा इदी गे जे आंसर चिनर अदिन तेंगता बअनर। ठीक रई, मेन्ता अरा तेंगता। टर्म 1 गे जे एग्जाम रई, मेंदरा लगी रई निमा गे, दिक्कत मल रई? जरा सा निकिर कमेंट नना से जरा। तो इय्या नू जे रई टर्म 1 गे जे एग्जाम रई, इय्या नू निमा गे एरना रई ऑब्जेक्टिव क्वेश्चन। ऑब्जेक्टिव क्वेश्चन मतलब मंजा केरा निमा गे जे मेन्ता रओ अदी गे जे उत्तरा जे रओ, आद तेंगता निंगा चार ठो रओ। इय्या नू निमा गे चाजना रई। ठीक रई। तो निमा गे चाजना रई तो एकासे चिचकर तो एरा नीम बचचका टूड़का रओर, होले निमा गे ओन्टा एरो दरा नीम अख़ोर कालोर का हाँ एन्दरा रई, अदिन चाजना रई। तो निमा खीरी लेखा रई, एन ढेर बग्गे जे वीडियो रई, आद एंग्है यूट्यूब नू कमचका रई। तो अन्ने लेखा नीम एरा ओंगदर एकादे गे तेंगका रई। तो अन्ने लेखा निमा गे इदिन नन्ना रई। ठीक रई। तो अन्ने लेखा निमा गे तेंगते काना रई। तो इय्या नू मेन्ते कादन ओन्टा जैसे कि रई नमा गे हुरमी ती मुन्द जे नलख जे रई निमा नन्ना रई। जे टीप रई, टीप गे टूड़ुस एक टूड़ू रअनर, अदिन निमन घोखना रई, याद नना लोहना रई। इय्या नू निमा गे बग्गे मेन्ता बरई इय्या नू। अक्कुन एकासे रई, पुरखा डहरे गे महावीर उराँव, अरा कुके जिनगी महावीर उराँव, ईद कत्थ डंडी रई, नीम एवंदा ख़न्दरदर शांति प्रकाश तिर्की, चोन्हा नन्ना निर्मल मिंज, धूली बेड़ा डॉक्टर नारायण भगत, अरा महरस अरा भगतस इग्नासियुस खलखो, छैना बहना प्रभु सहाय तिर्की, अंगरिया लोहरा डॉक्टर नारायण भगत, अरा कैलस अरा बंकी जूलियस तिग्गा। ई बग्गे जे टूड़ुर रअनर, टूड़ुर गे नामे निमा गे याद उइना रई। इय्या नू निम्है मेन्ता जे बरओ अदिन लेखा मनो कि चोन्हा नन्ना टीपन ने टूड़का रअनर। इय्या नू ऑप्शन चिचका रओ, ऑप्शन ए महावीर उराँव, option B Nirmal Minz, option C doctor Narayan Bhagat, option D Ignatius खलखो। तो इय्या नू अख़ा लगदर चोन्हा नन्ना जे रई, ऑप्शन बी नू जे निर्मल मिंजस टूड़कादस, तो इदी गे ऑप्शन आंसर जे मनो कालो, जो उत्तरा जे मनो, आ निर्मल मिंज बी मनो कालो। एन्ने लेखा निमा गे जे मेन्ता जे आद बरओ। तो टीप जे रई निम्है जे बरचकी रई, अइय्या ती रई, फर्स्ट टर्म नू जे निम्है बचना टूड़ना रई, अइय्या ती इय्या नू निमा गे बरओ। तो एकासे रई, पुरखा डहरे ती, पुरखा डहरे महावीर उराँव, कुके जिनगी महावीर उराँव, नीम एवंदा ख़न्दरदर शांति प्रकाश तिर्की, चोन्हा नन्ना निर्मल मिंज, धूली बेड़ा डॉक्टर नारायण भगत, महरस अरा भगतस इग्नासियुस खलखो, छैना भैना प्रभु सहाय तिर्की, अंगियारा लोहरा डॉक्टर नारायण भगत, कैलास अरा बंकी जूलियस तिग्गा। एन्ने लेखा निमा गे बरना रई। अरा टीप ती जे रई, टीप नू एरना रई, जे हनी एकसन खीरी गुट्ठी मनो, खीरी गुट्ठी नू ओन्टा चीज एरना रई निमा गे। अदिन एरना रई, खीरी नू जे एकसानी अड्डा गे नामे चिचका मनो। ओहो। एकसन हूँ निमा गे अड्डा गे नामे चिचका मनो, अदिन निमा गे एरना रई। ठीक रई? तो एकसन से अड्डा गे नामे चिचका रओ या निकिर गे नामे चिचका मनो, अइय्या नू निमा गे एरना दरा तेंगना रई कि एकासे एकसन रई। जैसे एकाम खीरी नू रई, जैसे हनी बिसरा हेद्दे स्टेशन, बिसरा स्टेशन हेद्दे एन्देर खदान रहचा। तो भाई नामे रई, एन्देर खदान, चुन्ना गे खदान रहचा। और अदी हनी चुन्ना, बिसरा हेद्दे नू जे रहचा थाना नू, हनी एका पद्दा रहचा। तो लाही पोखारी पद्दा रहचा। तो एन्ने लेखा नामे जे रई निमा गे उर्मी गे स्थान अड्डा गे नामे रई इदिन अंडरलाइन नन्ना रई। दोसर रई एकसन आलर गे नामे रई अदिन हूँ निमा गे उइना चिअना रई। ठीक रई? और आलर गुट्ठी गे जे नामे रई, अदिन निमा गे यानी कि नेखा एन्देर नामे रहचा, अबड़ा सब गे निमा नामे गुट्ठी तेंगना रई। और रई, जैसे टीप गुट्ठी नू बरआ ओंगी निमा गे, एका कत्था मला मोधरा बअदस। जो टूड़ुस रअदस, जैसे पुरखा डहरे ती निमा बरओ, एका कत्था मला मोधरा बअदस। टूड़ुस एका कत्था मला मोधरा बअदस। त अइय्या नू रई जैसे तंग्हा कत्था मला मोधरना रई। ठीक रई, जो सर समाज ता रई, आ कत्था मला मोधरा रई। नन्ना डहरे एकासे रई। त नन्ना डहरे एकासे रई, ठंग ठंग रई। मेच्छा गुनेम एकासे काली। त आद मेच्छा गुनेम एकासे काली, आद गेच्छा काली। अन्ने लेखा निमा गे तेंगते काना रई। अरा जैसे कि कुके जिनगी नू रई ओन्टा कत्था मना ओंगी, बबस एकसन चींख़दस। टीप नू बरओ, बबस एकसन चींख़दस, बबस उला तरा चींख़दस। कुकेन बीसना मंजा ती एन्दरा अख़दर। कुके बीसना ती एन्दरा मनी, कुके बीसना ती मंजा केरा बेंजा नन्ना। ओन्टा फोन बरआ लगी। अच्छा, ठीक। तो इबड़ा सब कत्था जे रई निमा गे अख़ना रई। बबस एकसन चींख़दस उला नू, कुकेन बीसना एन्दरा मनी, इदिन तेंगना रई। ठीक रई? उंगुड़ जरा से ऑनलाइन दिरा के बरआ लगा, तुरंत बरआ लगा दन। तो दादा, सीजीएल की क्लास चाहिए। अरे, अक्कुन एन मैट्रिक ही नन्ता लक्कादन, मना लो, हुरमी स्टेप बाय स्टेप मनो। ठीक रई? अक्कुन एकासे रई निमा जे, अक्कुन बरआ लक्की रई, ईद मंजा केरा, हनी टीप ती मंजा केरा, जुड़ी ख़द्द प्रेम एकसन रआ लगिया। अच्छा, जुड़ी हनी जे रई, अइय्या नू हनी जैसे कि धूली बेड़ा ता कत्था रई, तो धूली बेड़ा ता कत्था नू हनी मेना ओंगना कि जुड़ी ख़द्द परिया नू एकसन रआ लगिया, जुड़ी ख़द्द महाराज रहचा, आस गही एन्देर नामे रहचा, आस गही जीतू नामे रहचा। तो एन्ने लेखा जीतूस गही ख़द्द, एठो ख़द्द रहचर, ओन्टा ख़द्दस रहचस, ए उमर गही रहचस, तो 15 बछर गही कुक्कोस रहचस। एन्ने लेखा निमा गे इदिन कत्था कमना रई। अच्छा, कत्थाइन कत्था तरा बरदत, कत्थाइन तरा बरदत। कत्थाइन कत्था नू जे रई निमा गे बरई, जैसे पिंजका, हुरमी ती निमा कत्थाइन एन्दरा बचना टूड़ना रई, पिंजका बचना रई, मेद बचना रई, अरा बई तुर्रा बचना रई। तो इया नू जे रई निमा गे पिंजका तेंगना रई, पिंजका एकाद हिके, तो पिंजका एकाद चाजना मनी, तो अख़आ लगदन इदिन पिंजका, इदिन अख़आ कला, एकाम आलो गही नामे नाम पिंजदत, पिंजना बअना लग जे मनी, अदिन इदिन पिंजका बअदत। अरे, बिदनार गे बेड़ा मना लगी। पिंजका बान बाचकत नाम, तो पिंजका हनी एकादी ती नाम पिंजदत, अदिन नाम पिंजका बादत। ठीक रई? एन्दरा की हूँ आलोन नाम पिंजदत, अदिन पिंजका बादत। इदे पिंजका जे रई, आद कमरकी एन्दरा ती पिंजना ती पिंजका बंचकी। पिंजना बना लखा एकसन मना लगी रई, अदिन पिंजका बादत नाम। एकासे हनी रई, नामे पिंजका, इदिगी रई गहरा पिंजका रई, गोठ समूह हनी रई, फिर दरब पिंजका रई, मनगुन पिंजका रई। तो इया नू मेनोर की एकाद पिंजका हिके। तो इया नू जैसे चिचलोर, राँची चिचगलोर, अरा हनी, ये आस, ओन्टा ऑप्शन माने राँची, आस, नेला, नेलबेंजा, तो इया नू एन्ने एकाद पिंजका हिके, तो इया नू राँची पिंजका रई, राँची पिंजना बना लख मन ती ईद पिंजका मंजा केरा। इया नू भेद चिओर, नामे पिंजका, गहरा पिंजका, जाति हनी गोठ पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका। ढेर बग्गे फोन बरआ लगी रई अक्कुन एंगा सुन। चाड़े चाड़े मुंजो तंती। अच्छा, मेद। मेद गे पत्त नू ओन्टा कत्था तेंगदन एन। मेद जे रई, मेदन जे हनी हिंदी नू लिंग बानर। ठीक रई? तो इदिन अख़ोत एकासे हनी मनी काली। तो इया नू इदिम बग्गे ख़ा कि मेद जे मनी, मेद हनी मुन्द गोटांग मनी हनी कुँड़ुख़ नू। तो इया नू अख़ा काला, हनी मुक मेद, मेत मेद, अरा आलो मेद। इया नू ओन्टे ओन्टा कत्था है, मेतर जे मन्नर। इया नू हुरमी ती मुन्द इया लो, मेतर अरा मुक्का। इदिन बस अख़ा। मेतर अरा मुक्का। इदिन अख़ा मेतर अरा मुक्कन अम्बा दरा इन्द्रिंग बरी। इन्द्रिंग उज्जना आलो बरी या काम आलो रई। अदी संगे आद आलो मेद मनो। ई बग्गे याद के एकअम हनी मनो। चाहे हनी मेतर अरा मुक्का रई। मेतर गे जे कत्था मना लेके जैसे ख़द्द परिया ती लेके ख़द्दस मंजस, जोख़स मंजस, पचगी मंजस का। आस मंजा केरा मेत हनी मेद। अरा जे एकाद मुक्का जे मनी, कुके मनी, पेल्लो मनी, पच्चो मनी, आद मंजा केरा मुक मेद। अरा ईरिन अम्बा दरा जे भी चीज रई, जैसे अड्डो, इबड़ा सब गुट्ठी रई, ईद मनो कालो मेत मेद। ठीक है? तो इया नू कत्था ई बग्गे हिके कि मेत, हनी मेतरिन अम्बा दरा इन्द्रिंग आलो रओ, होले अदी संगे मुक्का कत्था मनी, चाहे मुक मेद मना, चाहे आलो मेद मना। होरमर संगे एन्देर कत्था मनी, मुक्का मेद, हनी मुक कत्था मनी। पहें एका बेड़ा नू ओन्टा ती बग्गे मन्नर कानर, होले समूह नू मन्नर कानर, होले अदी संगे मेत कत्था मना लगी रई। इदिन बग्गे कत्था बओन, एरा लाइन हूँ एंग्है खंडा केरा, माख़ा बके उखा हूँ मंजा केरा। तो अक्कुन ती एन हनी नना पोल्ला लक्कादन। अक्कुन एन्दरा कत्था बओन एन, अक्कुन एन लाइन हूँ चले केरा, एथरा हूँ मल लगी रई। बस इदिम कत्था हूँ मंजा केरा, बई तुर्रा गे कत्था मना लगी रई, बई तुर्रा कत्था नू निमा एकासे मेनोर अन्ने लेखा तेंगना रई। निमा गे एकासे एकासे बई तुर्रा बरओ, अदिगे निमा मायने तेंगना रई, चाजना दरा तेंगना चिन्ना रई। लगे अन्ते लाइन हूँ खंडरा केरा, मुंजदन हूँ चिदन, एन्देरगे अक्कुन एंगा फोन हूँ बरआ लगी रई, अक्कुन एंगा ओन्टा और वेबिनार नू काना रई। लगे अन्ते मुंजदन अन्ते निमा गे बढ़िया से बढ़िया दौ ते दौ नीम एग्जाम चिके। अरा निमा गे वीडियो जे रई, अइय्या नू जे जे कमचका रई अदिन नीम एरा लोहा, होले निमा गे एरा गे निमा ख़क्खरो कालो। ठीक रई? दौ ते टूड़के, ऑल the best होरमारिन। अरा सीजीएल गे क्लास इदिगे ख़ोख़ा नू मनते कालो, नोटिफिकेशन बरओ, एका एका बरा सीजीएल गे कत्था उठी मनो उठी। ठीक रई अन्ती, इदन अन्ती। दौ माख़ा होरमारिन।